अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं अनवर अली सोलंगी ऐं अवां ॾिसी रहिया आहियो सिंधी शूज़ न्यूज़ टीवी। सिंधी शूज़ न्यूज़ टीवी बुलेटिन में अवां खे भलीकार ख़बरुनि जो सिलसिलो जारी। ख़बर शामिल कंदासीं नौशहर फिरोज़ जे ब्यूरो चीफ मंसूर मलक जी डीएसपी मोरो पारां कूड़ो मुक़ाबलो ॼाणाए मारियल अतर सोलंगी ऐं मोब सोलंगी जे खून सां इंसाफ़ लाइ सोलंगी बिरादरी जे माण्हुनि पारां प्रेस क्लब नौशहर फिरोज़ अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। मुज़ाहिरे में दादू, कराची, मेहड़, लाड़काणो, सखर, शिकारपुर, माचको, राधण, हिंगोरजा समेत सिंध जे मुख़्तलिफ़ नंढनि वॾनि शहरनि मां सोलंगी बिरादरी जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते इंजीनियर रहमतुल्लाह सोलंगी, सरदार इसरार सोलंगी, वडेरो अलीअसगर सोलंगी, मुरीद सोलंगी, एडवोकेट इमदाद हैदर सोलंगी, दुर्ममन सोलंगी, पपन सोलंगी, अनवर सोलंगी, एडवोकेट अमीर सोलंगी, यासीन सोलंगी, इरफान सोलंगी, दोस्त अली सोलंगी, नवाब सोलंगी, जान मोहम्मद सोलंगी, मंजूर हुसैन सोलंगी, मखदूम सोलंगी, एडवोकेट दीदार सोलंगी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में धरणो हयो वियो, जंहिं में वॾे तइदाद में सोलंगी बिरादरी जे माण्हुनि शिरकत कई। मुज़ाहिरे में डीएसपी हमीद पंवार जे पुलिस गर्दी नामंजूर हमीद पंवार ते केस दाख़िल करे मोब सोलंगी, अतर सोलंगी जे खून सां इंसाफ़ करियो जा उबडारींदड़ नारा हणी रहिया हुआ। जॾहिं त उन जे मौक़े ते पूरी सिंध जे सोलंगी बिरादरी हिक प्लेटफार्म ते गॾु आहे। अॼु ज़िले सतह ते एहतजाज कयो वियो आहे। अॻुवाणनि जो चवणु आहे त एहतजाज पूरी सिंध में हूंदो। हिननि चीफ जस्टिस ऑफ सुप्रीम कोर्ट, चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट, सेशन जज नौशहर फिरोज़, पीपी चेयरमैन बिलाल भुट्टो, सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह, आईजी सिंध, डीआईजी शहीद बेनज़ीराबाद समेत वसवारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी कूड़ मुक़ाबलो कंदड़ डीएसपी हमीद पंवार खे मुअतल करे मथस केस दाख़िल कयो वञे। ॿी सूरत में सख़्त एहतजाज कयो वेंदो। होॾां धरणो केतिरा ई कलाक जारी रहियो, जॾहिं त सवें माण्हुनि प्रेस क्लब अॻियां मार्च करे एसएसपी नौशहर फिरोज़ ऑफिस आॾो धरणो हयो। उन मौक़े ते एसएसपी नौशहर फिरोज़ अब्दुल कयूम पितावी मुज़ाहिरीन सां ॻाल्हियूं करे खेनि इंक्वायरी जोड़ी जांच करण ऐं डीएसपी अब्दुल अमीन पंवार खे ज़िले बदर करण जो यकीन ॾियारण बैदि धरणो ख़त्म करायो। ही हुयूं हिन वक़्त ताईं जो अपडेट्स। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंधी शूज़ न्यूज़ टीवी।